माध्यमिक शिक्षा मंडल ह 9वीं से लेके 12वीं तक तिमाही परीक्षा के समय सारिणी करिस घोषित। प्रदेश के सब्बो स्कूल म 26 सितंबर से 1 अक्टूबर तक होही परीक्षा। कोरोना के चलत पाछू बछर नइ हो पाए रहिस तिमाही परीक्षा। कॉमेडियन राजू श्रीवास्तव के होइस निधन। 42 दिन पहिली दिल के दौरा पड़े म दिल्ली के एम्स अस्पताल म रहिस भर्ती। निधन म मुख्यमंत्री भूपेश बघेल जताइस दुख अउ कहिस, राजू के जाना कला के एक बड़का क्षति। सरगुजा के उदयपुर वन परिक्षेत्र म पहुंचिस 10 हाथी के दल। ग्रामीण म दहशत के हे माहौल। हाथी मन आतंक मचात कई एकड़ फसल करिन बर्बाद। वन विभाग के अधिकारी कर्मचारी ग्रामीण मन ल अंधेरा म बाहिर नइ जाए के देवत हे समझाइश। कवर्धा एसडीएम विनय सोनी कबीरधाम ले दुर्ग बर कार्यमुक्त। राज्य सरकार आदेश करिस जारी। एसडीएम के लगभग 2 महीना पहिली दुर्ग म डिप्टी कलेक्टर के पद म हो गए रहिस स्थानांतरण। आबकारी विभाग के टीम ह बिलासपुर मस्तूरी थाना क्षेत्र के ग्राम पंचायत लावर म करिस रेड कार्रवाई। आरोपी शशिकांत बघेल अउ सूर्यकांत बघेल ले 10 क्विंटल लहान के साथ 53 लीटर महुआ शराब करे गइस जब्त। बिलासपुर एसपी ऑफिस के महिला एएसआई मधुशीला सुरजाल के संग मिल के 59 लाख रुपया के ठगी करइया हेड कांस्टेबल संजय श्रीवास्तव ल एसएसपी पारुल माथुर ह करिस बर्खास्त। आरोपी ह जीपीएफ के रकम म करे रहिस हेराफेरी। मिशन बस्तर फतह के तहत आज ले 5 दिन बर बस्तर म डेरा जमाही भाजपा। प्रदेश अध्यक्ष अरुण साव अउ नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल कार्यकर्ता मन संग करही बैठक। बेमेतरा के ग्राम पंचायत मुड़पार के सैकड़ों ग्रामीण मन कलेक्टर ल सौंपिस ज्ञापन। गांव म स्टील प्लांट के स्थापना ल रोके बर कलेक्टर ले लगाइन गुहार। पंचायत ह ग्रामीण मन ले बिना पूछे दे दिए हे एनओसी। कोरिया म पति ह शराबी पत्नी के करिस हत्या। शराब पिए ले मना करे म पत्नी ह अपन पति के साथ करिस गाली गलौज। गुस्साए पति ह डंडा से पीट पीट के पत्नी ल उतारिस मौत के घाट।